अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वेरन जी वस्ती ड्रामे में छा थींदो। छा रेस खान बहादुर ज़रली खे मारण जो पूरी प्लानिंग उठाए छॾींदो। छा रेस शाह निवाज़ ज़रली जे खिलाफ़ रेस खान बहादुर जे मथां कानूनी कार्रवाई कंदो। छा रेस शाह निवाज़ पंहिंजो लॾो खणी वेंदो। त दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ई अपडेट इन नंढड़ी ऐं छोटी वीडियो में ॾियण वारो आहे। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर जमाल खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को आवाज़ जो बैलेंस न कंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों आवाज़ जो टाइम वेस्ट कोन पिया करियूं, हलूं था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रेस खान बहादुर ऐं शिरोज खान इहे डॉक्टरनि सां ॻाल्हाईंदा। डॉक्टरनि खे हाणे चवंदा तव्हांखे जेतिरो जल्द थी सघे तव्हां ज़रली जो कमु तमामु करे छॾियो। डॉक्टर चवंदो त रेस खान बहादुर ज़रली जे मथां घणो ज़ोर आहे त हुनजी हयाती बची पवे। बहरहाल असां पंहिंजे तरफ़ खां पूरी कोशिश कंदासीं त जीअं ज़रली न बची सघे। खान बहादुर चवंदा डॉक्टर अगरि जेकॾहिं तव्हां ज़रली खे मारे था वञो त पोइ मां तव्हांखे 1 करोड़ ॾींदुसि, जंहिंमें तव्हां सॼी ज़िंदगी हैश करे सघो था। डॉक्टर चवंदो त खान बहादुर असां पंहिंजे तरफ़ खां कोन घटाईंदासीं, वधीक ॼाणे अला। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रिथ शाह निवाज़ जेको आहे घणो परेशान हूंदो। हू हाणे इहा सोचींदो त मां हाणे ज़रली जी हयाती कीअं बचाए सघां। हाणे मूंखे इहो कमु करणो पवंदो। मूंखे रिस खान बहादुर जे मथां FIR दाख़िल कराइणी पवंदी। अगरि जेकॾहिं मूं हुनजे मथां FIR दाख़िल न करायो त पोइ हू डॉक्टरनि सां ॻाल्हाए ऐं ज़रली जो कमु तमामु करे छॾींदो। रिस खान बहादुर इहो न चाहींदो त ज़रली ज़िंदा बची पवे। अगरि जेकॾहिं ज़रली ज़िंदा बची पियो त पोइ हुनजे लाइ ख़तरो थी वेंदो। जेकॾहिं हू हर मुमकिन ते कोशिश कंदो त ज़रली जो कमु तमामु थी वञे। बहरहाल मां ईअं थियण करे मञ ॾींदुसि। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त चांड्रोकी जेको आहे घणो परेशान हूंदो। चांड्रोकी पंहिंजे पीउ शाह निवाज़ खे चवंदो तोखां जल्द जेतिरो थी सघे तूं असांखे शहर में छॾे आ, हिते असांखे हाणे ख़तरो आहे। शाह निवाज़ चवंदो त पुट मतिलबु त धीउ मुंहिंजे पुट वांगुरु आहीं। बहरहाल जेसीं ताईं असांखे ज़रली जो का बि ख़बर नथो पए जेसीं ताईं असां हितां लॾो नथा खणी वञूं। अगरि जेकॾहिं ज़रली बची पियो ऐं पोइ असां हितां लॾो खणी वेंदासीं त पोइ ज़रली इहो सोचींदो त मुंहिंजे बारे में हिननि का बि न सोची। जे करे पहिरियां असांखे ज़रली जो साथ ॾियणो, उन खां पोइ असांखे ॿिया कम करणा आहिनि ऐं पोइ असांखे हितां लॾो खणणो आहे। दोस्तों उम्मीद आहे कहानी आई हूंदी तव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं कि नई वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखंदा। खुदा हाफ़िज़।